अस्सलाम वालेकुम, मैं हूं एस्ट्रोलॉजर बिलाल शफी। आज मैं आपको बताऊंगा 2023 जुलाई का मंथ लिब्रा वालों के लिए कैसा रहेगा। अच्छा, ये लिब्रा से लेके पाइसेस तक के बारे में मैं कंटिन्यू बताऊंगा, तो आप लोग अपने अपने हिसाब से चेक कर लीजिएगा, देख लीजिएगा। तो सबसे पहले मैं बताता हूँ लिब्रा वालों का जुलाई का मंथ कैसा जाने के इम्कान है। लिब्रा वालों को मैं ये कहूँगा कि आपके माल खाने के घर का मालिक 5वें घर में चल रहा है। ये बहुत अच्छी पोजीशन होती है। कहीं से आपको कोई पैसों के हिसाब से अगर कोई अटके हुए मामला चल रहे हैं तो आपके पैसों के मामला बहुत बेहतर होते हुए आपको नजर आएंगे। अगर आपकी कोई डील चल रही है या आपकी कोई रिलेशनशिप में कोई प्रॉब्लम चल रही है तो उसमें आपको बेहतरी देखने को मिलेगी प्रोफेशनल तौर पर। दूसरे मामले में कहूँगा, आपके अगर बच्चे हैं तो बच्चों की थोड़ा सा ज़रा हेल्थ का ख्याल रखना है, कोई चोट वोट ना लगे थोड़ा सा ज़रा, क्योंकि 5वें घर में मार्च जब चल रहा होता है, सॉरी 11वें घर में जब चल रहा होता है तो 5वें घर को देखता है, तो उसकी वजह से बच्चों को कोई चोट लगना या बच्चों के कोई हेल्थ का कुछ हो जाना, तो थोड़ा सा ज़रा बच्चों की केयर करने की ज़रूरत है। अगर आपके कोई तालीमी मामलात में अगर कोई रुकावट चल रही तो उसमें आपको कोई बेहतरी देखने को मिल सकती है। मोहब्बत के मामलात में बहुत ज़्यादा हाई वाइब्रेशन आपको फील होगी इस मंथ। और हो सकता है आपके कोई, जैसे होता है ना कि अगर आपका कोई रिश्ता नहीं हो पा रहा है या आपकी कोई पार्टनरशिप में प्रॉब्लम चल रही है, आप किसी से मोहब्बत करते हैं उसके साथ कोई इख्तिलाफात चल रहे हैं, तो इस मंथ वो भी सॉल्व हो जाएंगे। आपके ये प्रॉब्लम्स आपको देखने को मिलेंगे। बल्कि मैं ये कहूँगा कि आपको अच्छी अपॉर्चुनिटी भी मिलेगी इस मंथ। और हो सकता है कोई अच्छे प्रोफाइल के लोगों से आपको कोई दोस्ती या उनके साथ आपका कोई अच्छा रिलेशन बनता हुआ देखेंगे आप, क्योंकि 11वें घर में वीनस और मार्स चल रहे, तो अच्छे प्रोफाइल के लोगों से आपको कोई फ़ायदा भी हो सकता है या उनके साथ आपके कोई डील के ज़रिए आपको कोई प्रोफेशनली फ़ायदा भी हो सकता है। हेल्थ को अगर मैं कहूँगा तो आपकी वालदा की हेल्थ में थोड़ा सा ज़रा स्ट्रेस रहेगा, उनके लोअर लेग्स पेन हो सकता है, हार्ट में वालदा के थोड़ा सा ज़रा दबाव रहेगा, क्योंकि सैटर्न रेट्रोग्रेड चल रहा है आपके चौथे 5वें घर का मालिक, तो वालदा की हेल्थ का आपको बहुत ज़्यादा ख्याल रखने की ज़रूरत है। घर या प्रॉपर्टी की लेन देन अगर करना चाहते हैं तो 15 जुलाई के बाद हो सकता है आपके घर के मामलात में घर के को चेंज करना या कोई रेंट के घर को चेंज करना, इस टाइप की चीज़ें आपकी बनती हुई आपको महसूस होंगी, आप करेंगे भी। वालिद के साथ थोड़े से ज़रा दिमागी इख्तिलाफात हो सकते हैं अपने वालिद के साथ। देखिए, कुछ एस्ट्रोलॉजर ऐसा कहते हैं कि आपका सन लिब्रा वालों का 10वें घर में आ गया, बहुत ज़बरदस्त योग बन गया है। इसको क्लियर करके मैं फिर कहूँगा, समझने की ज़रूरत है। सन लिब्रा वालों का कारक प्लैनेट नहीं है, ठीक है, और इसी तरीके से जुपिटर भी कारक प्लैनेट नहीं है। इसको हर किसी को एक तरीके से नहीं देखा जाता, क्योंकि मैंने अक्सर वीडियोस में देखा है कि ऐसी बात बोल रहे होते हैं जो कि मुझे अच्छा नहीं लगता कि मैं क्लियर करके सबको समझाऊं। तो मैं आपको यही कहूँगा कि सन आपका इतना बेनिफिक प्लैनेट नहीं है। खैर, ये 9th हाउस में चल रहा है, अभी 10th हाउस में आएगा, ये इस मंथ आएगा, तो वालिद के साथ थोड़ा सा ज़रा बैलेंस करके बात करने की ज़रूरत है। कुछ वालिद के साथ हो सकता है उनकी हेल्थ पे भी कोई दबाव आपको देखने को मिले। आपके पार्टनरशिप के मामला, अगर आपकी शादी हुई भी है तो जो रिलेशन में खराबियां आई हुई थी वो बेहतर आपको देखने को मिलेंगी। आपके पार्टनर की हेल्थ में आपको थोड़ी बेहतरी देखने को मिलेगी। छोटी सी मैं रेमेडी कहूँगा, ज़रूर करिएगा। हफ्ते वाले दिन एक तिनकों वाली झाड़ू नई खरीद के आप टांगों पे फेर कर आप किसी भी स्वीपर को वो झाड़ू दे दीजिएगा। मतलब नई झाड़ू खरीद के टांगों पे फेर के किसी स्वीपर को देंगे आप, तो ये रेमेडी आपके लिए बहुत ज़्यादा फायदेमंद रहेगी। इसकी वजह ये कि मैलेफिक प्लैनेट की रेमेडी, राहु की रेमेडी है ये, और स्वीपर को देना जाहिर बात है उसके गंदे असरात ख़त्म करने के लिए दी जाती है। तो आपका राहु थोड़ा सा ज़रा प्रॉब्लम कर रहा है, 7वें घर में चल रहा है, आपकी पर्सनालिटी को भी तंग करके रखा हुआ है, मतलब दबाव लेकर आएगा। आपके सर में भी एक भारीपन होगा। एक आपकी पर्सनालिटी की, आपकी एक सोचों के खिलाफ चीज़ें जो हो रही हैं वो आपको बेहतर देखने को मिलेंगी। अगले बुर्ज की तरफ आता हूं मैं। स्कॉर्पियो वालों का जुलाई का मंथ कैसा जाने के इम्कान है। देखिए, स्कॉर्पियो वालों को मैं खास अगर आपको एक बात कहूं कि आपके जो हिडन एनिमीज हैं या आपके जो खुफिया दुश्मन हैं या आपके जो ऐसे जो एनिमीज हैं जो आपको तंग कर रहे हैं, चाहे वो प्रोफेशनली हों, चाहे वो ख़ानदान के हों या दोस्ती के मामले में हो, जो आपके सामने जाहिर नहीं हो रहे, तो वो अब जाहिर भी होंगे और उनका कमज़ोर टाइम आपको होता हुआ नज़र भी आएगा। आपके ऐसे मामला जो पैसों से रिलेटेड परेशानी के हैं तो वो भी आपको बहुत ज़्यादा बेहतरी देखने को मिलेगी। हो सकता है आपके कुछ ऐसी भी चीज़ें हों, अगर जॉब या बिजनेस से रिलेटेड कुछ, उसमें भी आपको बहुत ज़्यादा बेहतरी देखने को मिलेगी, क्योंकि आपका मार्स 10वें घर में चल रहा है। ये बहुत ज़बरदस्त पोजीशन है, उन सब चीज़ों को बेहतरी की तरफ लेकर आएगा जो कि पिछले 1.5 महीने से आप बहुत ज़्यादा परेशानी में चल रहे थे। आपकी हेल्थ को लेकर भी बहुत ज़्यादा आपको बेहतरी देखने को मिलेगी, और आपके ऐसे मामला जो कि आपके मतलब समझ लें कि दिमागी तौर पर आपके रिलेशन को लेकर, आपके
اکنامیکل معاملات، ان سب چیزوں کو بہتری کی طرف لے کر آئے، کیونکہ مارس ہی آپ کا ڈپلیٹڈ چل رہا تھا تو اتنی اچھی پوزیشن نہیں ہوتی ہے، اب یہ بہتری کی طرف آیا ہے۔ آپ کے سفر کے بھی کچھ امکانات بنتے ہوئے نظر آ رہے ہیں، کوئی آپ گھومنا پھرنے کا یا کوئی اپنی فیملی کے ساتھ کوئی سفر کے معاملات بنتے ہوئے نظر آ رہے ہیں۔ ہو سکتا ہے آپ اپنے گھر پر بہت زیادہ آپ کا دھیان بڑھے گا، آپ کے گھر والوں پر بہت آپ کا دھیان بڑھے گا، محبت کے معاملات میں بہت زیادہ ہائی وائبریشن آپ کو فیل ہوگی، محبت کے معاملات میں جسے کہتے ہیں نا کہ آپ کا اٹریکشن آپ کے اندر بہت زیادہ بڑھے گی، تو یہ ساری چیزیں آپ کے لیے بہت زیادہ بہتر رہیں گی۔ تعلیمی معاملات میں آپ کو بہت زیادہ فوکس کرنے کی ضرورت ہے، ابھی تعلیمی معاملات میں ظاہری بات ہے جوپیٹر اور راہو ساتھ چل رہے ہیں، آپ کے 5ویں گھر کا مالک راہو کے ساتھ چل رہا ہے، تو تعلیمی معاملات میں کچھ کمزوریاں لے کر آتا ہے، تو اس کو تھوڑا سا ذرا بہتر کریں۔ میں آپ کو ایک ریمیڈی کہوں گا، وہ ضرور کریے گا۔ ایسے مطلب میں ایک اور چیز میں بتاؤں آپ کو کہ تھوڑا سا ذرا ہیلتھ کے معاملے میں بھی اگر میں آپ کو ڈسکس کروں تو آپ کو اپنے پیٹ کا اور ہارٹ کا اور لیفٹ آئی کا بہت زیادہ خیال رکھنے کی ضرورت ہے۔ پیٹ میں ایسیڈیٹی اور ہارٹ کے مسلز میں دباؤ اور لیفٹ آئی آپ کی تھوڑی سی ذرا ویک ہو سکتی ہے، الٹی آنکھ یا الٹی ٹانگ یا الٹے ہاتھ میں کچھ چوٹ لگنا یا لیفٹ آئی کا ویک ہونا، یہ 12ویں گھر کا کیتو کرواتا ہے، اور جاتی ہوئی پوزیشن میں تھوڑا سا ذرا خیال رکھنے کی ضرورت ہے۔ والدہ کی ہیلتھ کا بھی آپ کو تھوڑا خیال رکھنے کی ضرورت ہے۔ آپ کے چھوٹے بہن بھائی یا چھوٹے کزن، ان کی کوئی بہتری آپ کو اچھی کوئی نیوز سننے کو مل سکتی ہے۔ ہو سکتا ہے آپ کوئی نیا پلان کریں یا کوئی نئی ڈیل کریں یا کوئی نئے کاموں کی طرف آپ کا فوکس بڑھے، کوئی نئی چیزوں کی طرف آپ کا دھیان بڑھے گا جولائی کے منتھ، اور 15 جولائی کے بعد اس چیز میں آپ کو بہت زیادہ تیزی دیکھنے کو ملے گی۔ چھوٹی سی میں ریمیڈی کہوں گا، ضرور کریے گا۔ ایک سرمے کا پتھر ہوتا ہے، آپ نے اکثر تھوڑا مشکل سے ملتا ہے، کسی بھی دکان سے آپ دیکھ لیجیے گا، تو چھوٹا سا سرمے کا پتھر اپنے سر پر اور پیٹ پہ ٹچ کر کر کسی بھی باہر گھر کے باہر اس کو آپ ڈال دیجیے گا، تو اس سے میلیفک جو راہو کے اثرات آپ کے پرسنالٹی میں، آپ کی ہیلتھ پر یا آپ کے ایجوکیشن پر یا آپ کے اکنامیکل معاملات پہ جو چل رہے ہیں، اس میں آپ کو بہت زیادہ بہتری دیکھنے کو ملے گی۔ اگلے برج کی طرف آتا ہوں میں۔ سیگیٹیریس والوں کا جولائی کا منتھ کیسے جانے کے امکان ہے؟ دیکھیں، جولائی کا منتھ سیگیٹیریس والوں کو میں کہوں گا کہ آپ کا لگن کا مالک بہت اچھی پوزیشن پہ چل رہا ہے، تو اس سے آپ کے ایجوکیشن کے معاملات، آپ کی لو لائف، آپ کی پروفیشنل لائف میں بہت زیادہ بہتری آپ کو دیکھنے کو ملے گی۔ مگر ایک چیز کا میں خاص کہوں گا، اسی میں ہی کچھ آپ کو مخالفت بھی دیکھنے کو ملے گی۔ کوئی ہو سکتا ہے آپ کی محبت کے معاملات کے کوئی بیچ میں پڑھ کے آپ کے خلاف کرنے کی کوئی کوشش کرے، یا آپ کے تعلیمی معاملات میں کوئی ڈسٹربنس ہو، یا ہو سکتا ہے آپ کے بچوں سے ریلیٹڈ آپ کو کوئی پریشانی دیکھنے کو ملے، مطلب اولاد کی، اپنے بچوں کی تھوڑا سا ذرا صحت کا بھی خیال رکھنے کی ضرورت ہے۔ 5ویں گھر میں راہو اور جوپیٹر چلنے، آپ کو اپنے گلے کا بھی بہت زیادہ خیال رکھنے کی ضرورت ہے۔ چھوٹے بہن بھائی یا چھوٹے کزن کی ہیلتھ کا بھی آپ کو بہت زیادہ خیال رکھنے کی ضرورت ہے۔ کوئی شادی بیاہ کی تقریبات میں حصہ لینے کا اس منتھ آپ کو موقع مل سکتا ہے۔ محبت کے معاملات میں کوئی شادی تک کنورٹ ہو سکتی ہے بات، مطلب شادی تک بھی بات آ جائے اور آپ کی شادی بھی ہونے کے امکانات ہیں۔ سفر سے ریلیٹڈ، والد سے ریلیٹڈ، آپ کے والد کی مطلب ہیلتھ سے ریلیٹڈ، والد کی اکنامیکل معاملات سے ریلیٹڈ کچھ آپ کو بہتری دیکھنے کو مل سکتی ہے۔ اور اگر آپ باہر جانا چاہتے ہیں یا گھومنے پھرنے کا کوئی آپ نے پلان کیا ہوا ہے، تو اس منتھ وہ بھی تکمیل تک جانے کے امکانات ہیں۔ کوئی بڑے کزن یا بڑے جو ہوتے ہیں عمر کے، جو دادا دادی، نانا نانی، ان کی کوئی ہیلتھ کا آپ کو کوئی ایسی نیوز سننے کو مل سکتی ہے، ہاسپٹل کا کوئی چکر لگ سکتا ہے، یا کوئی اللہ نہ کرے مطلب ایک کوئی ہوتا ہے نا جیسے ڈیتھ کی کوئی نیوز ملنا، تو یہ چیز تھوڑی سی طرح دیکھنے کو مل سکتی ہے سیگیٹیریس والوں کو۔ تو آل اوور ویسے آپ کا یہ منتھ بہت اچھا جانے کے امکانات ہے۔ جمعرات والے دن کوئی زردہ یا پیلے رنگ کی کوئی مٹھائی آپ کو صدقہ دینا کسی میل پرسن کے لیے آپ لوگوں کے لیے بہت زیادہ فائدہ مند رہے گا۔ اب میں اپنے اگلے برج کی طرف آتا ہوں، کیپریکارن والوں کا جولائی کا منتھ کیسے جانے کے امکانات ہیں۔ دیکھیں، جولائی میں کیپریکارن والوں کو میں خاص اگر آپ کو یہ بات بتانا شروع کروں کہ آپ کو پیسوں کو لے کے جو پریشانی چل رہی ہے، آپ کے پروفیشنل لائف میں بہت زیادہ پریشانی جو چل رہی ہے، وہ اس منتھ کے مڈ کے بعد سے کچھ بہتری آپ کو دیکھنے کو ملے گی۔ اگر آپ کے خرچے بڑے ہوئے چل رہے تو اس میں آپ کو کچھ بہتری دیکھنے کو ملے گی۔ آپ کی والدہ کی ہیلتھ سے ریلیٹڈ تھوڑا سا ذرا ان کی خیال رکھنے کی ضرورت ہے۔ آپ کو اپنے جسم کے حصے پہ کوئی چوٹ نہ لگے یا کوئی کسی تو کوئی لڑائی جھگڑا نہ ہو، تو اس میں آپ کو بہت زیادہ خیال رکھنے کی ضرورت ہے۔ ہو سکتا ہے آپ کو کوئی ایسا انسان ملے جو آپ کو اچھائی، مطلب ہو سکتا ہے جیسے کہتے ہیں نا کہ پروموٹ کرنا، یا کوئی اچھا کوئی دوست ملنا جو آپ کو مطلب پروفیشنلی آپ کو کوئی فائدہ دے، یا اس کے مشورے کے ذریعے آپ کو کچھ اچھا کوئی فائدہ دیکھنے کو ملے۔ گاڑی یا بائک بھی آپ کو بہت زیادہ دھیان سے چلانے کی ضرورت ہے، کیونکہ دیکھیں اس کی وجہ یہ ہے کہ آپ کا مارس جو ہے وہ 8ویں گھر میں چل رہا ہے، وینس بھی 8ویں گھر میں چل رہی ہے، آپ کے کارک پلانٹ تھوڑے سے ذرا ویک چل رہے ہیں، تو ایک عجیب سا دباؤ سا فیل ہوگا آپ کو۔ مگر خیر سیٹرن اچھی پوزیشن میں ہی کہلاتا ہے،
वैसे तो खैर 7.5 कहलाती है, मगर ये सर्टन दूसरे घर में कैप्रिकॉर्न वालों के लिए मैलेफिक नहीं होता। तो आप लोगों को एक अच्छा, मतलब जिसे कहते हैं ना कि कुछ सख्ती के बाद कोई अच्छी चीज़ मिलना, तो आपको अच्छा कुछ, जिसे कहते हैं ना कि आपको समझ में आएगा कि है क्या। मोहब्बत के मामलात में भी आपको बहुत ज़्यादा बेहतरी देखने को मिलेगी। अगर आपकी मोहब्बत के मामलात में कुछ इख्तिलाफात चल रही हैं, आपके पार्टनर के मामलात में कुछ कमज़ोरियाँ चल रही हैं, उनके रिलेशन के मामलात में अगर कुछ इख्तिलाफात चले तो उसमें भी आपको बहुत ज़्यादा बेहतरी देखने को मिलेगी। अगर आपका पार्टनर डिस्टेंस पे आया हुआ है तो वो करीब आने के इम्कान हैं। छोटे सफ़र करना या कोई छोटा मोटा कोई घूमने का प्लान करना, अपनी फैमिली के साथ घूमने फिरने का प्लान होना, इस टाइप की आपकी चीज़ें बनती हुई नज़र आ रही हैं। बिजनेस या जॉब से रिलेटेड कुछ हो सकता है, इसमें आप चेंजिंग करने की कोशिश करेंगे, मगर मैं आपको मशवरा दूंगा कि अभी इसको डिले कर लें तो बहुत ज़्यादा बेहतर रहेगा आप लोगों के लिए। और आपको मैं ख़ास आपको बताऊं तो आपको अपने वालिद की हेल्थ का बहुत ज़्यादा ख्याल रखने की ज़रूरत है। और ददियाल से रिलेटेड, मतलब सन को लेते हैं ददियाल से रिलेटेड, तो ददियाल वालों से जैसे होता है ना कि कुछ इख्तिलाफात होना या उनकी हेल्थ का कुछ इशू होना, या कोई अल्लाह ना करे कोई बैड न्यूज़ सी सुनने को मिलना, या हॉस्पिटल का चक्कर लग जाना, इस टाइप की चीज़ें थोड़ी सी तरह कैप्रिकॉर्न वालों को देखने को मिल सकती हैं। कैप्रिकॉर्न वालों को मैं एक छोटी सी रेमेडी कहूँगा, ज़रूर करिएगा। हफ्ते वाले दिन हो सके एक नारियल जो ले लीजिएगा, पानी वाला नारियल आप, और एक तिनकों वाली झाड़ू आप वो अपने घर पे लेकर आइएगा, और किसी स्वीपर को आपको वो देनी है हफ्ते वाले दिन। ये देना आप लोगों के लिए बहुत ज़्यादा बेहतर रहेगा। इससे मैलेफिक जो राहु की असरात चल रहे हैं उसमें आपको बेहतरी देखने को मिलेगी। अगले बुर्ज की तरफ आता हूँ मैं। एक्वेरियस वालों का जुलाई का मंथ कैसे जाने के इम्कान है। देखिए, मैं फिर आपको ये कहूँगा कि आपके 7वें घर में वीनस और मार्स चल रहे हैं। ये बहुत अच्छी पोजीशन भी मानी जाती है। अपने 10वें घर का मालिक 7वें घर में, कोई आपको नया पार्टनर मिल सकता है, या आपकी शादी के मामला अगर रिश्ता नहीं हो पा रहा है, या शादी के मामला में कुछ इख्तिलाफात चल रहे हैं, या शादीशुदा ज़िंदगी में कुछ परेशानियाँ चल रही हैं, चाहे वो इकनॉमिकल हो, तो उसमें आपको बेहतरी देखने को मिल सकती है। रिश्ता नहीं हो पा रहा तो रिश्ता आपका होने के इम्कान हैं। आपकी पर्सनैलिटी में बहुत ज़्यादा आपको बेहतरी देखने को मिलेगी। थोड़ा सा आपका ज़रा गुस्सा बढ़ सकता है एक्वेरियस वालों का। आपको अब गलत बात बर्दाश्त नहीं होगी, मतलब इस मंथ आपको ऐसा लगेगा कोई गलत बात करेगा तो आप उसी टाइम उसका एक्शन का रिएक्शन देंगे। अब तक कि आप ऐसे हैं नहीं, मगर इस मंथ आपको ऐसा होने के इम्कान हैं। आपके छोटे बहन भाई, छोटे कज़न, उनमें आपको कोई बेहतरी देखने को मिल सकती है। उनकी तालीमी मामलात में, उनके रिश्तों के मामलात में, उनके प्रोफेशनल मामलात में आपको बेहतरी देखने को मिल सकती है। अगर आप कोई सफ़र करना चाहते हैं तो सफ़र के भी इम्कान हैं। फैमिली के साथ आपको घूमने फिरने का प्लान हो सकता है। आपके बच्चों से रिलेटेड अगर कोई परेशानी चल रही है, या बच्चे नहीं हो पा रहे, या आपके बच्चों की तालीमी मामलात में कुछ खराबी चल रही है, तो वो आपको बेहतरी देखने को मिल सकती है। अगर आप कोई बड़ी डील करना चाहते हैं, या कोई बड़ा मतलब कुछ आप प्रोफेशनली कुछ चेंजिंग करना चाहते हैं, तो मैं आपको मशवरा दूंगा इसको 15 जुलाई के बाद अप्लाई करेंगे तो वो आपके लिए बहुत ज़्यादा बेहतर जाने के इम्कान है। वालदा की हेल्थ का आपको ख्याल रखने की ज़रूरत है। अपने खर्चों को थोड़ा कंट्रोल करके चलने की ज़रूरत है, क्योंकि शनि लगन पे चल रहा है, खर्चे थोड़ा बढ़ाता है मैलेफिक नहीं, आपका कारक है, आपके लगन का मालिक है, आपका नुकसान दे नहीं है, मगर फिर भी वो अपनी नेचर दिखाता है। तो इसके लिए मैं आपको छोटी सी रेमेडी कहूँगा, ज़रूर करिएगा। हफ्ते वाले दिन काली माश की दाल और एक नारियल ले लीजिएगा, और तिनकों वाली झाड़ू ले लीजिएगा, ये घर पे लेकर आइएगा। किसी भी स्वीपर को आप हफ्ते वाले दिन ये तीनों चीज़ें दे दीजिएगा। इससे आपके जो मैलेफिक राहु के और शनि के असरात चल रहे हैं, इसमें आपको काफ़ी हद तक बेहतरी देखने को मिलेगी। अगले बुर्ज की तरफ मैं आता हूँ। पाइसेस वालों का जुलाई का मंथ कैसे जाने के इम्कान आते हैं। पाइसेस वालों को खास मैं आपको बताऊँ कि जुलाई की मंथ आपको, जैसे कहते हैं ना कि आपके इकोनॉमिकल मामलात में कुछ हद तक आपको बेहतरी देखने को मिलेगी। हो सकता है कुछ प्रोफेशनल मामलात में कुछ चेंजिंग करने का आपका मूड हो, या हो सकता है बिजनेस आप कर रहे हैं तो आपका जॉब की तरफ फोकस है, जॉब कर रहे हैं तो आपका बिजनेस की तरफ फोकस है। थोड़ा सा ज़रा एक मिला जुला थोड़ा सा रुझान रहेगा। और आपको हो सकता है अगर कोई पैसा आपको मिले तो खर्चों को थोड़ा कंट्रोल करिएगा, क्योंकि आपके पास आपने फ्री किया होगा, पिछले कुछ अरसे से आपके पास पैसा आ रहा होगा और फौरन जा रहा होगा, बल्कि उल्टा शायद आप कर्जों में भी आए होंगे पाइसेस वाले। क्योंकि आपके, फिर मैंने पहले भी कहा था और अभी भी कह रहा हूँ कि 2 बड़े प्लैनेट अभी स्टिल कोई पोजीशन में चल रहे हैं। राहु आपके माल खाने के घर में चल रहा है और शनि 12वें घर में चल रहा है। तो खर्चों को, मतलब पैसों की आमद को रोक रहा है और खर्चे बहुत ज़्यादा बढ़ा रहा है। मतलब 2 घर होते हैं, एक होता है आने का और एक होता है जाने का। तो दोनों जगह पे मैलेफिक प्लैनेट चल रहे हैं, तो आपको खर्चों को भी कंट्रोल करना है और पैसों को जो अर्न हो रहे हैं उसको भी आपको बहुत ज़्यादा ध्यान से लेके चलना है। कोई हो सकता है आपकी वालदा की हेल्थ के मामलात में आपको कुछ, जैसे कहते हैं कि मिड जुलाई के बाद से आपको थोड़ी बेहतरी देखने को मिले। वालिद की हेल्थ का आपको ख्याल रखने की ज़रूरत है।
ہو سکتا ہے کوئی ایسی نیوز آپ کو کسی کی ڈیتھ کی نیوز یا کسی کے ہاسپٹل میں ہاسپٹلائز ہونے کی نیوز آپ کو سننے کو مل سکتی ہے اس منتھ کے اینڈ تک. تو اس ٹائپ کی چیزیں آپ کو دیکھنے کو مل سکتی ہیں. آپ کے سفر کے بھی پلان بن سکتے ہیں وتھ فیملی کے ساتھ. آپ کے گھومنے پھرنے کا پلان بنے گا. کھانے پینے کا تھوڑا شوق آپ کا بڑھ سکتا ہے مگر کھانے پینے میں تھوڑا کنٹرول کرنے کی بھی ضرورت ہے. اسپائسز والوں کا کولیسٹرول لیول اور ہلکا سا لیور فیٹی ہونے کے بھی امکانات ہوتے ہیں اس فیس میں. اور ہلکا سا یورین کے یا یو ٹی آئی میں کچھ ہو سکتا ہے, یورین میں انفیکشن ہو جانا, اس ٹائپ کی چیزیں بھی تھوڑی سی ذرا دیکھنے کو مل سکتی ہیں. تو یہ ریمیڈی میں آپ کو کہوں گا ضرور کریے گا. جمعے والے دن دہی اور چینی, مطلب آدھا کلو دہی لے لیجیے گا, آدھا کلو چینی لے لیجیے گا. کسی بھی غریب مستحق خاتون کو آپ کو دینا بہت زیادہ بہتر رہے گا. ایک چیز میں آپ کو کہوں گا, اگر آپ کے محبت کے معاملات میں کچھ اگر اختلافات چل رہے ہیں یا محبت کے معاملات میں کسی کے ساتھ آپ کی کوئی پریشانی چل رہی ہے, تو ہو سکتا ہے اس منتھ کے مڈ کے بعد سے اس میں بھی آپ کو تھوڑی بہتری دیکھنے کو ملے. باقی اب یہ ریمیڈی کرنے کے بعد آپ کو بہت زیادہ اپنے اندر چینج بھی نظر آئے گا اور آپ کو بہت زیادہ بہتری بھی دیکھنے کو ملے گی. باقی اگر آپ کو میری ویڈیو پسند آئی ہے تو لائک کریں, سبسکرائب کریں, شیئر کریں. اپنا خیال رکھیں. اللہ